कोरोना माई के ऐसे पूजा होता का ये होता का। हां तोरा लौकत नहीं खे ये है बाबा ये पूजा करवाओ तनी। अच्छा अच्छा पागल का होतन गए ये कोरोना माई है बेकार बाबा बैठल बानी। प्रणाम बाबा प्रणाम। खुश रह खुश रह खुश रह। ए जे पूजा होला खुश रह। ए जे होला ए जे कोरोना माई रे होई। हां तोनी के इहो कोई ना बुझला का गे कि कैसन कोरोना माई के पूजा होला कहां होला। माया ना कोरोना माई आई बड़ी नु ये चलते हम तनी नहीं के बुझत नु तनी का तोहनी के केहू संगे देखलु हसन ना। ना बाबा अच्छा तनी प्रसादी में का चढ़ेला तनी बता दी तनी हमरो के। तो होई का लइल बाड़ू सही लचदाना हो बाबा। बड़ तोहनी के पागल बाड़ू सो कोरोना माई लड्डू पभिलो ताड़ी लड्डू ए बाबा जाना तनी कोरोना माई ऐसा नइली नु सब विपत लेके चल गोली ते चले धान चाउर बेच के घरवा में जो रहला उहे बेच के हां ले चोने जला छदाना आ गर्भवती छलाई अच्छा नूर नहीं खुश होला ए ना ताता। हां कोरोना माई आई रहली तो सही पूजा तोहनी के हो जाए हमनी के पता ना नु रहे अच्छा। का लागेला नु बाबा। तो अगरबत्ती तो 1200 तो पहले बाबा ये दीदिया क्या कहता रे लागत कोरोना माई हमरे पर सब विपत्तियां दे देले बड़े अगर बत्तियां निकले जरूरत है देख तो तनी जरा तो तेना हा के ना आइली सकाए कि तोरा से नइखे बरत। बाबा कोरोना माई आइल बड़ी नहा के तनी बढ़िया सैनिया पूजा उजा करे नहाई लइकी सही से बुझाता नइखे बरत तोरा ले। देखी नया नया साड़ी निकलनी है बकचा में से। अच्छा तो देखो तनी तो हमरो से नहीं खे बरत है दादा बुझात कोरोना में हमर को कैसे आइल बड़ी का केहू बुझाता कि अपना गोतिनिया से कम जोड़ीदार नहीं थी। ये बहनी हम देख ले दीदी धराई तो नहीं जनली केहू गोतिनिया ले कम बाड़े ना अपना केहू 420 बाड़े बे बाबा रुआ के का ऐसे बोलत नहीं दोनों उहे लागताड़ू सब बुझाता कि पढ़ले बाड़ी से कुछ दोसर है। ए दीदी होई हमार बोर गोई तोर बढ़ गए तोर भतार त बुझाता नु कि आ गइल बा यही से तोरा से बढ़ गइल है। हां बाबा हमर भतार आ गइल बा। हां त तनी देखाव सरिया के ए बाबा हां हिलाव हिलाव तनी सरिया के हिलाव क्या कोरोना मैया ली बहनी एको गहिन ले लीही हां बाबा बताई तनी तो कैसे कैसे पूजवा होकेला प्रसादी कैसे कैसे चौक जी। अगरबत्ती है जी पहले गाड़ दस। अच्छा बाबा ए जे बाबा हाय जे बोली प्रसादी है एही जे चढ़ा दस कोरोना माई के। हां कोरोना माई के हे जे चढ़ेला नीचावा अरे दीदी हां बहनी ओम कोरोना माई दुख दूर करो कोरोना माई गोड़ लागिल सो मुड़ी पटक के हां मुड़ी पटक के कह दस हे कोरोना माई कोरोना माई हमारा बाल बच्चा के बच्चा के छोड़ के चीन में चल जा एही जी मत कहियो। अरे आ गइले देख आइली तोरा दीदिया पो कोरोना माई आ गइले दे कोरोना माई की जय हो। गोड़ लागस गोड़ लागस गोड़ लागस कोरोना माई हमरे ले जा हमरे घर के सुख गोड़ लागस गोड़ लागस गोड़ लागलस देख तो तहनी के बाल बच्चा खुश रहो अब हम जाए तो नहीं तहनी के छोके चाइना में अब नानू आइबो ना अब चाइना में जाई इंडिया छोड़ो एहनी के बाल बच्चा के निरोग रखबो। ओ निरोग रखो। अच्छा अब चाइना में चल जाइबो ओ एकदम इंडिया छोड़ दे मत कि और कुछ चाहिए केने से दे दे जा भर पेट खाए भो ना ना चाहिए अब इंडिया छोड़ जाइबो चाइना नो तो जाई जल्दी जा न ते जी और कुछ व्यवस्था बा ना चाहिए जल्दी जा
नमस्कार प्रणाम भी हम सरस्वत संगम हमार चैनल बा संगम फिल्म से। और ई जन हम रुआ सबे अफवाह फैलैले बन जा हमार माता बहन ओ खातिर हम रिक्वेस्ट करत तनी कि जन कोरोना में आइल बड़ी ई सब अफवाह बा, अपन देवता पितर के पूजा करी, कोरोना में अफवाह बा, ठीक बा। और ये हमार कॉमेडी कैसन लागल, अगर हमारा अच्छा लगी तो हमारे चैनल के सब्सक्राइब करब जा और लाइक करम जा। और ये हमारे कमेटी के सदस्य बानी, बताई रंजन जी। हम भैया गोड़ छू के प्रणाम करते ने, हम रंजन सिंह बस फिर चंदन जी तनी दबैले करब जा, चंदन कुमार बानी सब्सक्राइब और हमार बौला बाबा पता ना कहाँ भुलाइल बानी। और बौला बाबा के साथी हम ही बोले तनी बोली ला घचाक घचाक मारे के लाला का। और हमारे चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी और कमेंट करी। और हम अगला वीडियो में मिलते हैं। नमस्कार।